जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला मोर जय जोहार। मैं हरों गरिमा साहू अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल गरिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ कि आप सब झन बढ़िया हो संगवारी हो, अउ मैं भी बढ़िया हूँ। अउ सॉरी संगवारी हो, मैं माफी चाहत हूँ कि मैं अभी 2-3 दिन से ब्लॉग नहीं डाल पात रही हूँ कुछ कारणवश। तो आज से मतलब कंटिन्यू आप मन ला ब्लॉग देखे बर मिलही। तो जे संगवारी मन मोर चैनल ला अभी तक भी सब्सक्राइब नहीं करे हे, ते मन जल्दी से सब्सक्राइब करो अउ बेल आइकन जो घंटी बने रहिथे ना, ओला भी प्रेस कर दो, ताकि मोर जतना आने वाला वीडियो, नया वीडियो हे, तेकर नोटिफिकेशन अउ सूचना आप मन ला सबसे पहली मिले। अउ वीडियो ला लाइक, शेयर अउ कमेंट करे बर झन भूलहू। तो ठीक है, बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, अभी हे बिहनिया के बेरा, सुबह सुबह। तो आप जम्मो झन बिहनिया के राम राम, गुड मॉर्निंग, सुप्रभात। अउ अभी मोर काम भी चालू हो गए हे। इतना देर में खाना वाना बनाए में मदद करथों, थोड़ा बहुत घर के ऐसे काम करथों। तो आप मन हा वीडियो ला लास्ट तक जरूर देखू। संगवारी हो, बनत हे आज अंगाकर रोटी, खपुरी रोटी भी बोलथे, मोटा रोटी भी बोलथे एला। तो ये एक ठो में बनत हे, अउ एक ठो ये जगह बन गे हे। अउ हमर चूल्हा फूट गे संगवारी हो, काबर कि पानी गिरत रहिस ना अभी 1-2 दिन पहली, तो यहाँ पास चूथे ऊपर छानी त हो हमर चूल्हा है ना, वो ऊपर में है, अउ ऊपर में बनाथन हमन ह, काबर कि ऊपर में छानी वाला है तेकर कारण, और नीचे में नहीं है छानी वाले, तो हमन ऊपर में बनाथन चूल्हा ऊपर में। तो चलो आप मन ला मैं नीचे लेके जात हूँ, नीचे देखथन का का काम बुता चलत हे। एकर मंजई धोए काम चलत हे, सुबह के बेरा हरे तेकर कारण। अरे हो, मिलो मोर। काबर मुंह तो कसिया, मुंह देखा के लायक नहीं हो कथे संगवारी हो। जय बोले का? जय, अब बोलो। जय हो। जय संगवारी। संगवारी हो, मिलो मोर मम्मी से, खेत जाय बर तैयार हो गे मोर माँ हा। संगवारी हो, खेत जाय बर तैयार हूँ अउ जावत हूँ मैं खेत। का काम बुता चलत माँ खेत में? अभी निंदई चलई चलत हे। निंदे चाले बर जावत हूँ। त संगवारी मन ला कबे हो कहीं? कहीं कबे का? हाँ, मोर बेटी चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ मया दुलार दे। हाँ, ठीक है। Thank you mummy. Welcome. संगवारी हो, देख सकत हो मोर पीछे लाइन गोल हे हमर गांव में। रात कन के लाइन गोल हे संगवारी, अब्बड़ लाइन गोल होथे हमर गांव में। आप मन डाहर लाइन गोल होथे त नहीं होथे, कमेंट में बताहू। अउ ना लाइन गोल होथे ना, त इहाँ जियो के नेटवर्क तको बहु गोल हो जाथे। ए हरे मोर भाई, ये दे। ये देखो, ये हरे हमर मिनी कुआं, हमर घर मिनी कुआं हे, ये छोटे से। अउ ये में मोटर लगा हन हमन ह। एकर द्वारा ना हमर ऊपर सिंटेक्स टंकी हे, तेमे जाथे पानी ह, भरथे ओमे। अउ एमे हमन नल के पानी भरथन। अभी लाइट गोल हे, त हमर नल मन ह नइ चलत संगवारी हो, बंद हे, अभी पानी वानी नइ भरे हन हमन ह। संगवारी हो, संझा के बेरा हो गे, हमन खेत जावत हन, मोर बहन भी जाय साथ में। संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन खेत, शाम के बेर हे अभी। अब मैं खेत आ हूँ, काबर आ हूँ खेत तेला वीडियो लास्ट तक देखो तब पता चलही। ठीक है, वीडियो में कंटिन्यू बने रहो, लास्ट तक देखो। देख, सहतूत पेड़ में सहतूत फले हे। अरे, देख सकते हो, अभी लाल लाल हे, अभी खट्टा होही हे। ये पूरा काला होथे ना, तो एकदम भूसा कीरा टाइप के दिखथे, लेकिन एकदम मस्त रहथे खाए में। के नीचे में भी फले हे, ये देखो। संगवारी हो, ये देखो, देख सकथो, मैं फेर आ गे हूँ खेत अपन। आज आहूँ करोंदा मन ला तोड़े बर। अउ ए तरफ ये टोरत हे मन ह, मोर बहिनी अउ मोर पापा तोड़त हे करोंदा मन ला। अब ये देखो, ये जगह डालत हन मन ह तोड़ तोड़ के। तो संगवारी हो, अब आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।